जैसे अधिक पसंद के हम अइयो मारा के तमे ऐसे तोरो होई गेलम जैसे तैसे। ठीक, फिर से लेते हैं इसे। जैसे अधिक पसंद के हम अइयो मारा के तमे ऐसे तोरो होई गेलम जैसे अधिक पसंद के हम अइयो मारा के तमे ऐसे तोरो होई गेलम आगे हम नहीं जानलियो गे गोरा की कर देबी तू बदनाम आगे जैसे अधिक पसंद के हम अइयो मारा के तमे ऐसे तोरो होई गेलम जैसे अधिक पसंद के हम अइयो मारा के तमे ऐसे तोरो होई गेलम।